भूतगणाधिसेवितम् कपितथयम्बो फलचारुभक्षणम् उमासुतशोकविनात्रे अम्बिके भास्करे तथा भिन्नं भिन्नं न कर्तव्यम् पञ्चदेवा नमस्तुते नीलाद्रिनाथं जगतम्बधीशम् श्रीदस्वरूपं शरण्यकनाथम् श्रीनीलं गोत्राधिपतिः वरेण्यम् सुरेन्द्रवन्द्यं प्रणतोऽस्मि नित्यम् मनमाथ श्रीजगन्नाथ मद्गुरु श्रीजगद्गुरु मद आत्मा सर्वभूतात्मा तस्मै श्रीगुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु च नीलाञ्चलनिवासाय जगन्नाथाय ते नमः। अनाथस्य जगन्नाथ नाथ पंगोलंग हरि बोला हरि हरि बोला हरि हरि बोला वंदे परमानंदमाधवम् कर्पूरगौरम् करुणावतारम् संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तम् हृदयारविन्दे भवम् भवानी सहितं नमामि। सर्वमंगल्यमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते। लोकाभिरामं रणरङ्गधीरं रजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरश्च श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतावरिष्ठम् वातात्मजं वानरयूतमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। औषधे चिन्तयते विष्णु भोजने च जनार्दनम् शयने पद्मनाभं च विवाहे च प्रजापतिं नारायणं तनु